देख ना कैसे देखत हे। कस के लगिस हे, एक घा लगिस हे, त बड़बड़ात रहिस हे। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, आप मन के स्वागत हे मोर एक और नया ब्लॉग म। सकत आप मन ल पसंद आही। मोर हालत देखी सकत हवा, खुशी पापा देख सकत हवा, माटी डोहारत हवय। सुबह से भिड़े हन संगवारी हो। मतलब मैं ह तो पहिली भिड़े रहेंव, भाग गे रिहिस हवय फेरी म। मैं अकेला भिड़े रहेंव, मैं उठे हंव त भाग गे रिहिस। भारी टेंशन आइस हवय, भारी जलथे, भारी। देख ना कैसे देखत हे। इतना काम ओकर बावजूद भी मतलब घूमे जाना। अब आप मन बताओ, आदमी हवा समय देख के हर काम ला करे जाथे। देख सकत हव हमर काम ला, नाली बना संगवारी हो, एमा पाइप लगा के। अब पहली ये काम हो जातिस त इतना मेहनत नहीं करे पड़तिस हमला, लेकिन पहली नहीं होय। चल कोई बात नहीं है, अब हो गए है। देख सकत है इतना बाँचे संगवारी हो, ये पार के, ये पार के देख सकत है, ये मड़ई वाला ईंटा निकलही, ओती बर के वाला ईंटा निकलही। अइसे ढोला अउ खने बर पड़ही अउ माटी निकले तो फेंके संगवारी हो, काहे के इहाँ बहुत ज्यादा ऊपर रहिस हवय। तोला बराबर भी करना है। देख सकत हव, ये दे यहाँ तक रखना है संगवारी हो, पूरा इसे पटाए रहिस हवय, ढलाई कति हो है, एकर वजह से ना फेंकत हवन। अइसे नहीं फेंके ला पड़थे, खन खन के रख देते हैं निकाल के साइड में, लेकिन फेंके पड़त काहे कि बहुत ज्यादा पटाए हवय। वहू पार हो जाए दे, देख सकत ह थोड़ा से बाँचे हे अब, वहू ईंटा है दे, देख जा है अब एती ले। दे, देख सकत हव, करा ईंटा ह नीचे म। अउ लाडो उठ गे, ओकर उठी तहाँ रोवाइचे। मैं उठे हंव त मोर पीछे लग गे, उठ के रोवत रहिस हे। पानी मत, चुप ना ता अब। चल, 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 चल ना ता। चल, चल। जी बेटी, चल, चल, चल। ओ करा कुढ़ोत हन संगवारी हो। देख सकत हव करा। काहे के बाद म काम आए हुआ। पाटे वगैरह के नहीं, अउ ओती पाट देबो त फिर दब जाए, कोई मतलब नहीं। चुप ना भाई, शांत रह, पानी है, पानी पी, नींबू पानी है, नींबू पानी है। अब क्या? छवाई करवाबो संगवारी, अउ हाँ, अउ रेती भी आ गए हवय। कल ब्लॉग नहीं बना रहे हंव, मतलब परसों ब्लॉग है, आज नहीं। चुप ना, चुप ना, चुप ना, चुप ना, चुप ना, चुप ना। ये लाडो रोथे दे इसने, ये दे। ओ नींबू पानी, ओ दे नींबू पानी। पी रे, पी रे, पी रे, पी रे, पी रे। देख तो पापा का डोहारत लाडो। ये तो संगवारी हो, देख सकत हे, खनाई चलत हे। आई म टाइम लगत हे, मेहनत भी ज्यादा लगत हे। खुशी के पापा के दो बार लग दिस। देख सकत हो, आर पार हो गे। कस के लगिस हे, एक घा लगिस हे, बड़बड़ात रहिस हे। बड़का साबर म बनही कथे, छोटे म नहीं बना दे कथे। अब बड़का म अउ कति बनतिस, तेला इच्छा जाना है। छोटे त बनत हे, बड़का म अउ बनही। लागिस तो दे हथौड़ी लेके आइस काकर घर ले। संगी मन घर लागे ना। टंगिया म ठोकत रहिस, जइसे हथौड़ी म ठोकत रहिस, टंगिया म ठोकत रहिस। टंगिया म कस के पड़िस हे। ए दे दई टंगिया म ठोकत रहिस, ए दे म पड़िस हे कस के। अउ इंकर तपाई। चल अंगना म चल, चल अंगना म चल, लाग दे, चल, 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 चल लाडो, ए चीकू, तहूँ चल, चल, चल बेटा, चल ना गा, तहूँ चल खुशी, चला, चला, चला। ये दे, नहीं ना बेटा, उतरा गिरा थे। संगवारी हो, थोड़ा से काम अभी बचे हवय, अउ काम हो गए हवय, एक साइड के ह हो गए हवय, वो बाहर के ह बचे हे, बीच के भी हो गए संगवारी हो। मैं हवा लिए हव मछली, आधा किलो हे संगवारी हो, 50 रुपया के दिस हे आधा किलो, अउ पिछले बार 50 रुपया के एक पाव देहे रिहिस हे संगवारी हो। देख सकत हव, मैं धोत हव, कितना ज्यादा गंदा निकलत हे, छोटे-छोटे सरांगी मछली हे संगवारी हो। अउ कुछ मन थोड़ा बड़े-बड़े हे, उनकर मुड़ी वगैरह ला निकालहा संगवारी हो। देख सकत हव, लइका मन तो खाए नहीं हे, हमन दोनों झिन खाबो। धोए के बाद तो ऐसे भी थोड़ा से हो जाथे। अउ अभी बनाहा संगवारी हो, अभी सुबह शाम तक बर मतलब सब्जी भी बन गए हवय, चुरचुटिया अउ आलू के सब्जी बनाए हव संगवारी हो। अउ ये वाला भी ला बनाहा, मछली भी ला, त सुबह शाम बर हो जाही। देख सकत हव, कांटा वगैरह मतलब हवय ओकर पाखी वगैरह, ओला निकालत हव संगवारी हो। तो संगवारी हो, अभी हो गए हवय शाम, अउ हमन डोहारत हवन रेती, माई पिल्ला, लइका सियान समेत। देख सकत हव, लाडो भी भरत हे एक ठो डब्बा म, छोटे से कुछ वाला डब्बा हे, उही म भरत हे संगवारी हो। खुशी के पापा ह डोहारत रहिस हवय, अउ मैं हर भर भर के देत जात रहेंव, बोहात जात रहेंव संगवारी हो। अउ रेती ला लंग ले हटाबो, काहे के फिर से रेती गिरही संगवारी हो। तो संगवारी हो, रेती वगैरह हमन डोहार डारे हवन, अउ आज खुशी बनात हवय खाना, आलू के भुंजिया बनात हे ना खुशी। सुबह के सब्जी बचे संगवारी हो, मछली बना रहे हव तेन ह, सुक्खा बनाए हव, अउ ओमा चुरचुटिया आलू हवय, सुबह बना रहे हव तेन। अउ खुशी आलू के भुंजिया बनात, खोल तो खुशी, खोल ना ला। ले। आज तेल ला ज्यादा डाले हे। आप मन ला दिखात हव कितना सारा रेती डोहारे हे। अभी इतने ह डोहराए हे संगवारी हो, देख सकत हव। अभी एकर ले ज्यादा ह बचे हवय। खुशी के पापा अभी नहात हवय, गोबर लेके आइस, कुढ़ा हे गोबर। अउ घमेला ल फेर फोड़ डारिस। आप मन ल दिखात हव, पूरा एमा रेती ल भर के दोनों तरफ से अइसे दबा के उठाइस हे, पट ले गए, अकेला उठाइस हे। मैं घर के काम करत रहे हव, त अपने ह अकेला डोहारत रहिस हवय, गए पट ले, तीन घमेला तोड़ डारिस। अभी आगे चल के का खाऊ छूटही पता नहीं। मन देखत हे टीवी। का देखत हे? का पगला जगह हमन कस देखत रहिथे।